नमस्कार दोस्तों, मैं हरों डॉक्टर पुनीत सोनकर, आप मन देखत उतलंगा न्यूज़। हमर सोशल मीडिया सेगमेंट के तहत छत्तीसगढ़ के विरासत कार्यक्रम के तहत हमन आज आप मन ला दिखावत हन सिमगा से लगे हुए सोमनाथ मंदिर के बारे में। 7वीं 8वीं शताब्दी में बने हुए मंदिर हरे हे। अउ ये मंदिर के प्रमुखता ये हे कि ये में भगवान भोलेनाथ के शिवलिंग हे गर्भगृह में, जेन ह समय के हिसाब से धीरे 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 बढ़त जात हे। ये पहली छोटकुन रहिस हे, आज बहुत बड़े हो गए अउ ये साइज ह अनवरत दिनों दिन बढ़ते जात हे। छत्तीसगढ़ के सिमगा म स्थित सोमनाथ के प्रति लोगन मन के धार्मिक आस्था बहुत हे। सोमनाथ के खास बात ये हे कि इहाँ शिवनाथ नदी अउ खारून नदी के संगम हवय। ए संगम के सेती इहाँ के प्राकृतिक वातावरण ह मनमोहक हो गे हे। सोमनाथ म 3 फीट के ऊंचाई वाला शिवलिंग हे। इही शिवलिंग ल सोमनाथ कहे जाथे। बहुत प्राचीन ये शिवलिंग ह खन के निकलने वाला शिवलिंग हरे। बहुत दिन के हे भुइँफोड़ हे ये शंकर जी हे। अच्छा। हाँ, ये एकरे बने से सब ये बने हे। सावन सोमवारी के महीना म इहाँ भक्त मन के जेन तरीका से भीड़ लगथे, ओला देख के समझ में आ जाथे कि सोमनाथ के महिमा कहाँ-कहाँ तक पहुँचे हवय। माघी पूर्णिमा का पर्व यहाँ पे श्री सोमनाथ मंदिर में अनेक श्रद्धालुओं द्वारा संगम स्नान के लिए आते हैं यहाँ पे, और माघी पूर्णिमा का पर्व भगवान के जन्म उत्सव के रूप में मनाते हैं श्री सोमनाथ जी के। अनेक श्रद्धालु यहाँ पे आए हैं। यहाँ पे मेला लगता है माघी पूर्णिमा का, इसके बाद महाशिवरात्रि का मेला लगेगा। इस प्रकार यहाँ पे कार्य पूर्ण होता है। सोमनाथ पहुँचे बर धरसीवा सिमगा रद्दा म डेरी हाथ डहार 10 किलोमीटर जाय बर पड़थे, जिहाँ शिवनाथ नदी अउ खारून नदी के संगम हवय। उही ह सोमनाथ तीर्थ कहलाथे। राजमार्ग से 3 किलोमीटर के दूरी म लखना गांव हवय अउ लखना से 1 किलोमीटर के दूरी में हे सोमनाथ तीर्थ। सोमनाथ म शिव जी ह संगम के ऊपर एक ऊंचा टीला म विराजमान हवय। पहली बार सोमनाथ मेला आए हैं, मतलब बहुत दिन से इच्छा रहिसे कि सोमनाथ मेला करे के, बहुत अच्छा लगिस हे सोमनाथ मेला आए हम। अद्भुत प्रतापी ये गोलाकार शिवलिंग ह 3 फीट ऊंचा हे। सोमनाथ के मंदिर म शिव जी के जम्मो परिवार के सुंदर मूर्ति हवय। पार्वती जी, गणेश भगवान अउ ओखर भाई कार्तिकेय महाराज, शिव जी के वाहन नंदी जी, सब्बो के एके साथ दर्शन बहुत निक लगथे। जिहाँ संगम हवय, ओ जगह के दूसर पाट म सहगांव, जमघट, किरितपुर गांव मन हवय। सब जनता मन आथे घूमे घामे बर, मस्त दर्शन करथे, चले जाथे, बढ़िया। अउ हमन नाव चलाने वाला, नाव चलाथन, ओदे घुमाथे बढ़िया मजा के, बढ़िया मजा के आथे, रेंग झगरा कुछ नहीं होय। हाँ, मस्त बढ़िया बढ़िया घूम किधर के आ जाथे, चल देथे जनता मन। शिवनाथ नदी के किनारे मछुआरा मन के एक समूह रहिथे, जेन ह इहाँ अवइया तीर्थयात्री मन ला भोले बाबा तक अपन डोंगा म बैठा के लाने लेगे के काम ला करथे। मैं इहें के रहने वाले हँव, मैं 40 साल से डोंगा नहकात हँव इहाँ। ये भुइँफोड़ शंकर जी हे, इहाँ ये भीड़ लगथे कि जो मनौती मनाबे, मांग करबे, वो पूरा होथे ये भुइँफोड़ सिंह जी में। अब इहाँ जनता काबर बढ़त हे, मनोकाम पूरा होथे, एकर नाम से बढ़त हे। अउ इहाँ सावन में इतना बोलबम लगथे कि एक महीना तक के गांव तक के गाड़ी छोड़ के पैदल आना पड़थे। अतना भीड़ होथे कि बोलबम के नाम से इहाँ प्रसिद्ध हे सोमनाथ। अउ खारून शिवनाथ के संगम हे, बीच में मंदिर हे, ओकरे भ्रमण करे बर नाव में घूमथे आदमी मन ह, अउ ओकरे संगम के नाम से प्रसिद्ध हे। संगम के बीचों बीच एक मंदिर अउ हे, जेन म शिवलिंग अउ हनुमान भगवान के मूर्ति हवय। विशेष परब म सोमनाथ अवइया मन ला मेला, ठेला, मड़ई जइसे वातावरण देखे बर मिलथे। प्राकृतिक हरियर के बीच खारून शिवनाथ के संगम के साथे साथ भगवान अउ भक्त के पवित्र संगम घलो होथे। खारून शिवनाथ, ये रायपुर से आए, महादेव घाट से, अउ वो दुर्ग से आए हे, त शिवनाथ नदी बन गे, मिल के दुनों संगम हे, दू नदी के। जेन हा आज तक ले सोमनाथ के दर्शन ला नइ करे हे, ओला हमर आग्रह हवय कि एक घांव जाके देख लव। ये मंदिर के खासियत हे संगी हो कि ये भगवान भोलेनाथ के जो शिवलिंग हे, वो पहली नानकुन रहिस हे, नानचुन रहिस हे, अब वो धीरे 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 बढ़त जात हे। अउ भगवान के कृपा हे, आशीर्वाद हे, ये क्षेत्र में समृद्धि अउ धन्य धान्य ले भरपूर हे। त आप मन बने रहो हमर चैनल उतलंघा न्यूज़ के साथ अउ देखत रहो अइसने नवा नवा जानकारी ला हम आप मन बर लेके आवत रहबो। जय जोहार संगी हो। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।